नमस्कार। सुन यरा दे अज्जै दे अंक च तुं'दा इक बारी परतियै दिलै दी गैहराई कन्नै मता मता स्वागत ऐ। दर्शको, अज्जै दे अंक च तुं'दी मलाटी पता ऐ कोह्दे कन्नै करोआन जा करने आं? तुं'दी सारें दी मेद, उम्मीद, होप, डुग्गर चैनल कन्नै। जनाब, आई जाओ हून, झक्कने दी कोई लोड़ नेईं, तुस अजें बी डिमांड च डिमांड गै ओ। Dreams unlimited, hopes buried. आई बी जाओ। केह् गल्ल, मता चिर लाई ओड़ेआ इस बारी औने च? कुतै ऐसी फाइल च ते निं हे जिस उप्पर दस्तखत होने गै आह्ले हे ते में आला मारी ओड़ेआ? जेकर वाकई ऐसी गल्ल ऐ तां में पूरी कौम थमां माफी मंगना जे इस बारी मेरे करी इं'दे पर दस्तखत होंदे होंदे रेही गे। नेईं यरा, में ते फाइलें च गै गुआची गेदा आं। ते किस भेठा, केह्ड़े न्हेरे कोने च मिगी त्रट्टी ओड़दे न, केह् पता। कुआड़ चा निकलदे निकलदे गै वक्त लग्गी गेआ। ओह, असें सोचे दा हा जमुना च करवाई ओड़ी दी छंड तुसें, केई ब'रे जे होई गे। आहो, छंड ते उ'नें तवी गै करवाई ओड़ी ही, ब केई भले मानसें हर बारी मिगी उत्थुआं कड्ढेआ, साफ सूफ कीता ते परतियै धरी आए दिल्ली। उत्थें ते एह् मतलब रखदा ऐ जे एह् धरी कुस? अच्छा, उ'आं तुं'दी पग्ग बी ढिल्ली जन होई गेदी ऐ। डुग्गर, डोगरें दी पंछान ऐ पग्ग। कस्सो इसगी। इन्ने धिक्के खाइयै अगड़ा होन्ना, तां फ्ही लताड़ियै बाह्र कड्ढी लांदे, तां पग्ग सम्हालनी बी कि'यां? थिलकदी गै जा करदी ऐ। नकामी दे चिक्कड़ गारे ते सिनकू दे खाद्धे दा में पग्ग किन्नी क सम्हालां? सुनने च औंदा ऐ जे तुस ते लगभग थ्होई गै गेदे हे, फ्ही ऐसा केह् होई गेआ? बदकिस्मती। बदकिस्मती? आहो, म्हूर्त हा, खुंझी गेआ। खुंझी गेआ सो खुंझी गेआ, ते गल्ल परतियै उत्थें गै आई गेई कि धरी कुस? उ'आं सच्च आखां तां डोगरें गी म्हेशां गै इस्तेमाल कीता गेआ ऐ। जिसलै कम्म पवै तां करी ओड़ेआ अग्गें, ते कम्म होई गेआ तां तूं कु'न ते में कु'न? इस्तेमाल कु'न करदा? कदें सोचेआ तुसें? डोगरें गी इस्तेमाल कु'न करदा ऐ? तां तुस गै दस्सो, तुसें मता पता इस बारे च। तुस म्हेशां गै इस्तेमाल होंदे रेह् ओ, होआ करदे ओ, ते जित्थै तकर मेरा ख्याल ऐ, भविक्ख च बी होंदे गै रौह्ना ऐ। तां फ्ही इस मामले च तुं'दा एक्सपीरियंस मता ऐ, तां फ्ही इस मुद्दे पर तुस गै लोऽ पाओ। इक बड़ी बड्डी खोज कीती ऐ तूं, मन्नी गेआ भ्रावा। शातिर खडारी ऐं, बड़ा गै शातिर खडारी। सुन यरा, केह् गला करदे ओ? में शातिर खिलाड़ी? खेढ खेढी? कोह्दे कन्नै? सारें कन्नै। भामें सुन यरा च सद्दो जां फ्ही त्रिक्खे सोआल च। पता आपूं सब किश होंदा ऐ, बो दस्सना नेईं। हां, वैसे इक गल्ल आखां, जेकर सब किश में गै दस्सना, तां फ्ही तुसें कैह्ली सद्दना? उ'आं हून इस गल्लै दा परता बी देई ओड़ो कि डोगरें गी इस्तेमाल कु'न करदा ऐ? एह् ते दस्सी जाओ, बझारत ते निं पाओ। केह्ड़ी बझारत यरा? डोगरें गी, सारें गी गै पता ऐ जे डोगरा गै डोगरें गी इस्तेमाल करदा ऐ। अहें साढ़ी सरकार, साढ़ी हिमायती सरकार, साढ़े नुमाइंदे बैठे दे न दिल्ली च, ते अ'ऊं तुं'दा वजूद, खज्जल खुआर। अ'ऊं मतलब तुं'दी मातृभाशा डोगरी, अ'ऊं मतलब तुं'दी संस्कृति, अ'ऊं मतलब तुं'दी विरासत। जेकर अ'ऊं गै खज्जल खुआर आं, तां फ्ही केह् बनग? बनी रेह् झोली चुक्क। आखेआ जंदा ऐ जे डुग्गर चैनल कशीर चैनल थमां मता प्रभावी साबित होई सकदा ऐ, खासकर जिसलै कश्मीर च मिलिटेंसी पीक उप्पर ही ते एंटी मिलिटेंसी गाइडलाइन आई। कन्नै गै एंटी पाक प्रोपोगंडा हा। उस बेल्लै डुग्गर दे कलाकारें दी चंगी बरतून होई कार्यक्रम च। ते जिस बेल्लै गुश्ताबे खाने दी बारी आई, तां फ्ही पता ऐ, डुग्गर प्रदेश 32,200 स्क्वायर फीट दे खेतरफल च फैले दा ऐ, जदूं के कश्मीर सिर्फ 22,200 स्क्वायर फीट खेतरफल च फैले दा ऐ। कश्मीरी जबान सिर्फ पाकिस्तान आक्यूपाइड कश्मीर दे किश हिस्सें च गै बोल्ली जंदी ऐ, जदूं कि डोगरी दा विस्तार बड़ा बड्डा ऐ, पाकिस्तान दे केई इलाकें च बोल्ली जंदी ऐ ते कन्नै गै गोजरी, प्हाड़ी बी बोल्ली जंदी ऐ। तां फ्ही डुग्गर चैनल थ्होना चाहिदा जां नेईं? स्ट्रैटेजिकली बी डुग्गर चैनल कशीर चैनल थमां मता प्रभावत साबित होई सकदा ऐ। केह् पता एलओसी दा कोई म्हत्तव गै निं र'वै ते पाकिस्तान आक्यूपाइड कश्मीर वापस लेई लैता जा। है ते अपना गै ना। तां गै ते अपने गी अपनी गै जबान च अपना होने दा एहसास करवाई सकने आं। तां गै ते मैं चाहिदा, मैं यानी डुग्गर चैनल, सैटेलाइट चैनल। उ'आं जेह्ड़े डोगरे भारत दे बक्खरे-बक्खरे कोने च ते भारत दे बाह्र जाई बी बस्से दे न, उं'दी बी दिली ख्वाहिश ऐ जे डुग्गर चैनल ते होना गै लोड़चदा, तां जे ओह् अपने डुग्गर विरसे कन्नै कनैक्ट करी सकन, अपनी संस्कृति, अपनी विरासत दे बारे च सोह्गा रौह्न ते अपनी जुबान गी बी बचाई रक्खी सकन। आहो, एह् ते है गै, पर इक गल्ल दस्स, आमतौर पर तूं अपने कन्नै जोकर जां टैडी बियर बठाए दा होंदा ऐ, ते मेरी बारी आई तां टाइगर? सिंबालिक, सिंबल ऐ। Dogras are warriors. जिस बेल्लै डोगरें दा शासन हा, तां डोगरा साम्राज्य दी हद्दां दूरै-दूरै तगर फैली दी हियां। डोगरें गी बहादर कौम मन्नेआ जंदा ऐ। इं'दी बहादरी दे चर्चे। बस कर, बस कर यरा, एह् कसीदे पढ़ना। मी गल्ल दस्स, डोगरे कदें शासक हे ते अज्ज उं'दी हालत दिक्खी ऐ ना तूं? कुसै कोला गुज्झी छुप्पी दी के? अतीत दे चेतें च गै खुशी बुज्झने च केह् लाह्? वर्तमान दिक्खो, अज्जै गी दिक्खो, अज्ज। सुन यरा, डुग्गर चैनल जी, तुस आखना केह् चांह्दे ओ? खु'ल्लियै बोलो। परती-परतियै बोलने शा केह् लाह्? केई ब'रें थमां में गला फाड़ी-फाड़ियै बोला करना जे तुसें मेरी अथक जरूरत ऐ। ख्यालें च उड्डरने कन्नै किश निं थ्होना जे, समझी जाओ ते अपने नुमाइंदें दे दिल दिमाग च गल्ल पाओ जे डोगरें आस्तै किश करी जाओ। अपनी मातृभाशा डोगरी, अपनी विरासत, अपनी संस्कृति गी बचाने आस्तै मीडिया दा बड़ा बड्डा रोल होंदा ऐ जे। इस्सै लेई डुग्गर चैनल दोआओ, इसी सैटेलाइट चैनल बनवाओ। डोगरें आस्तै किश करी जागेओ ते डोगरे तुसें चेता रक्खनगे, नेईं तां। उ'आं उ'नेंगी पता ते होना गै, बक्खरी-बक्खरी संस्थां इस मुद्दे पर उं'दे कन्नै मलाटी ते करदियां गै होङन। एह् सारे लोकें दी डिमांड ऐ। संस्था रेहियां इक पासै स्ट्रगल करदियां। आम डोगरें दी गल्ल ऐ, डोगरी दी गल्ल ऐ, डुग्गर दी गल्ल ऐ, साढ़ी सारें दी सांझी गल्ल ऐ। कोई पॉलिटिक्स नेईं, पूरी ईमानदारी कन्नै ईमानदार कोशिश अपने ईमान आस्तै। ऐसी गल्ल ते नेईं, उ'आं जो उप्पर अहम थाह्र पर बैठे दे ना, आपूं बी कलाकार रेह्दे न, लखारी न। पिछले दिनें आकाशवाणी थमां उ'नें परतियै डोगरी बुलेटिन शुरू करवाया। जम्मू दूरदर्शन गी ते कशीर चैनल च मर्ज करी गेदे हे, उसी बचाया। तां गै ते में आखा करना जे में डुग्गर चैनल, सैटेलाइट चैनल तुं'दे आस्तै अत्त जरूरी आं। एह् गल्ल उं'दे तोड़ी पजाओ, सारे किट्ठे होई जाओ। जेकर मेद बज्झा करदी ऐ ना, तां उसी फ्ही हकीकत बी बनाओ। तुसें कि'यां पता जे मेद बज्झा करदी ऐ? एह् ते ब्रेकिंग न्यूज़ ऐ। ओ भलेआ मानसा, मेद होऐ तां गै स्ट्रगल होंदी ऐ, मेद होऐ तां गै सुर्खियां बनदियां न, ते मेद ऐ तां गै तूं बी सादा दित्ते दा ऐ। सुन यरा, मेद ते केई ब'रें थमां ऐ, ते मेद ते रौह्नी गै। ते इस्सै मेदै च केई लोक गुजरी गे न, ते एह् मेद पता नेईं केह्ड़ी पीढ़ी च जाइयै पूरी होनी ऐ। केह् पता, केह् पता, केह् पता आखियै अपनी कताबा दी मशहूरी निं करा कर। पता इ'यो जे संघर्ष करो, गल्ल दिल्ली तकर पजाओ, बावे माता सुक्कना करो जाइयै। केह् पता कम्म बनी गै जा, केह् पता। ऐकती ते तुसें आखेआ जे। छोड़ यरा, तुगी अपनी पेदी ऐ ते इत्थै में खज्जल खुआर। ओह, चली गे न जे। चलो, इक एहसास ते करोआई गै गे न जे डुग्गर चैनल साढ़े सारें आस्तै अत्त जरूरी ऐ। जेकर असें अपनी मातृभाशा डोगरी, जेकर असें अपनी डुग्गर दी संस्कृति, डुग्गर दी विरासत गी बचाना ऐ, तां डुग्गर चैनल बड़ा गै जरूरी ऐ। जेकर नेईं, तां समझी लैओ जे अस इक बड़ी बड्डी साजिश दा शकार होआ करने आं ते साढ़ी मातृभाशा डोगरी, साढ़ी विरासत, साढ़ी संस्कृति अतीत दे सफें च गै दर्ज होइयै रेही जानी जे। ते औने आह्ली पीढ़ी ने आखना जे केई ब'रें पैह्ले इक होंदा हा डुग्गर प्रदेश, उत्थें बसदे हे डोगरे, उं'दी जबान ही डोगरी। हून देओ इजाजत, अगले अंक च तुं'दी मलाटी करवागे कुसै होर दिलचस्प किरदार कन्नै। तां तकर नमस्कार।